भाई साहब आज के तारीख 24 फरवरी या 2025 है। अब ऐसे सबके अंदाजा लग गई होई कि आज का हवे। अच्छा। और जेके नाई पता चलत हुई ओके हम बता देते। ठीक है। आज भैया बहुत बड़ा पर्व है। अबे साले। हाँ, ये पर्व भैया हर साल मनावल जाला। अच्छा, हमको और सिखा रिया यह है। पर्व का डेट हर साल इधर उधर होत रहला पंचांग के हिसाब से। और यह पर्व के मनावे खातिर सबके मौका नहीं दिहल जाला। हाँ, ये मौका खाली हाई स्कूल और इंटर वालन के मिला। और यह पर्व के भैया जे केहू शुरुआत कैले हुई ओके भैया आज से लेके जब तक पर्व खत्म नहीं हो जाला तब तक ले खूब नेवतल जाला। हाँ, जे हाई स्कूल इंटर में रहला खूब नेवताला। कहे से कि भैया ये पर्व मनावे खातिर बड़ा कठिन पूजा पाठ देवे के पड़ला। अच्छा, हाँ, लगभग हमको सिखा लगभग रिया है। साल भर तक रोज स्कूले और कोचिंग जाए के पड़ला। और जब ये पूजा के डेट फिक्स हो जाला ये पूजा पे बैठे खातिर 3 घंटा 15 मिनट का लगभग समय देवे के पड़ला। ये पूजा खत्म नहीं होता पे बैठे खातिर और यह पूजा के फल जल्दी मिल जाला। लगभग 2 से 2.5-3 महीना के अंदर अंदर मिल जाला। और पूजा के फल मिलने के बाद खरहू से कुछ फल मिल जाला जेकर जैसन पूजा पे बैठले के बाद मेहनत भइल रहला वो हिसाब से घर के मनइयो के फल भी देला।